ला पानी भर के लानथव तुमन ह, तुमन के हाथ गोड़ पिराथे, तेला महूं जानत हूँ। एकरे खातिर ये दारी सरपंची चुनाव म अगर तुमन मोला जितवा दुहू ना, त तुमन जम्मो कोई के घर में एक एक ठी बोर खनवाहूं मैं ह, एक एक ठी बोर। अरे भइगे, टार बेटा टार रे, तोर वादा ला जम्मो कोई वइसने बोलथे जाने, अउ जब काम करवाए के बारी आथे, तहाँ ले मुकर जाथे रोगहा मन। दाई नहीं वो, मैं आन मन सही नहीं हूँ दाई, तोरे तीर म मैं ह खेले कूदे हूँ नानपन ले, तैं तो मोर आदत व्यवहार ला जानत हस ना। जानत हूँ बेटा, जानत हूँ रे, तोर आदत व्यवहार ला मैं अच्छा तरीका से जानत हूँ, लेकिन पद पाए के बाद में ना आदमी घमंडी हो जाथे बेटा। हाँ। त बस डोकरी दाई, एक बार तो तैं मोर ऊपर विश्वास करके देख, वो डोकरी ला तैं वोट झन देबे, मुझ ला कटोरा छाप में वोट देबे, कटोरा छाप में। हाँ गा, हमन तोला वोट देबो तेला तो जान डारेन, अब वोट देबो तेमा तोला फायदा होही, हमन ला का फायदा होही? बने कहे तहूँ, बने कहे, मैं तोला कहत नी हूँ, मैं सरपंची चुनाव ला जीत जाहूँ त तुमन के घर म बोर खनवाहूँ कहिके। अउ मान ले हमन तोला वोट दिएन अउ तैं सरपंची चुनाव ला नइ जीते त हमन के का होही? अइसन ह काबर बोलत हस तैं ह? अब मोला बने आशीर्वाद देते तैं ह, जीत जा लाला, जीत जा कहिके, त उल्टा तैं ह नइ जीते जा कहिके। नहीं बेटा, नहीं रे, गुस्सा मत हो बेटा, ओकर ओसना कहे के मतलब नी रिसे। वो कहना चाहत हे, त जीत जाबे त तो ठीक, अउ नहीं जीतबे त तोर वादा के का होही, जे हमन सो करे रहिबे तेकर। अइसे का? लेवन त लेवन भाई, तुमन ला यकीन नहीं है त तुमन ला का चाहिए, तेला बतावा तुमन ह, मैं पूरा करे के प्रयास करहूँ। देख, ज्यादा कुछ तो नहीं, वो डोकरी दे सरपंचिन चुनाव म खड़ा हो हे ना, तेन ह 5-5 हजार वाला साड़ी बांटत हे माई लोगिन मन ला। तुमन ला डोकरी दाई ह चूतिया बना दे, जाने चूतिया। 5-5 हजार के साड़ी थोड़ी हरे, 75 रुपया ला हरे, 75 रुपया ला सेल लगथे तेन। का? वो डोकरी ह हमन ला चूतिया बना के 75 रुपया ला साड़ी ला 5000 के कहिके दे हे। त तुमन ला चूतिया बना दिस, भोला भाला आदमी समझ के तुमन ला चूतिया बना दिस, चूतिया। त अब तैं देख लाला, तोर सिवाय हमन वोट आने कोई ला देबे नहीं करन, कइसे डोकरी दाई? हव लाला बेटा, हव रे, तोर सिवा कोई ला वोट देबे नहीं करन, वो भैंसिन डोकरी हमन ला चोदू बना दिस। हाँ डोकरी दाई, हाँ, हाँ, मोर ला वोट दू, मैं तुमन ला 75 वाला साड़ी नहीं दऊँ, 5-5 हजार वाला दूँ, 5-5 हजार वाला नहीं दूँ त तैं निपट जाबे। मैं ह काबर मरिहाँ भड़वा, नहीं तो वइसना वइसना झन बोल, नहीं त तोर वोट घलो छिना जाही। हाँ, वोट नहीं दूँ मैं तोला। ए दाई, मजाक करे हूँ वो, मजाक करे हूँ, त सीरियस झन ले ना, मैं तोर से मजाक करे हूँ। ले तो बेटा, हमन जावत हवन, अउ साड़ी मंगा लेबे ना, तब फिर बताबे हमन ला। हाव, हाव, अउ ना तुमन ह वो डोकरी ला वोट देबे झन करू भूल के, नहीं तो पूरा के पूरा गांव ला बर्बाद कर दिही गांव ला। नइ दन भैया, नइ दन, वो डोकरी के ना असली रूप ला ते हमर सामने में लाने हच, अब ओला हमन वोट देबे नहीं करन। लेवा, ठीक है, ठीक है, जावा, इतना समय देहे बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद। जावा, जावा, अपन अपन काम करू, जावा। सारा लाला नहीं तो हमर डोकरी दाई ल ते बदनाम करत हस। हाय, का बात करत हस डेमचुल भाई, मैं तो डोकरी दाई ला कैसे बदनाम कर सकत हूँ यार? मैं काबर बदनाम करहूँ ओला? अउ ओला बदनाम करके मोर का फायदा हे? का फायदा करत हस साले लाला कुकुर नी तो? वोट ला अपन कति जीते के तो नया तरीका हरे नहीं, लेकिन मोर जीते जीते सरपंचिन चुनाव ला जीत नहीं सकत रे। अच्छा, ये बात, अब बात सरपंचिन चुनाव के आथे त सुन बेटा, तुमन ला तो मैं एक वोट नहीं मिले तोरे, जे करने तेन कर ले जाते हैं, हाँ। चल रे टकलू, कइसनो करके ये सारा ल तो जीते देबेच नहीं करन। चल भाई, जल्दी चल। हाँ, हाँ, डेमचुल भाई, चल, चल, ये सारा लाला ला तो जीते नहीं दन हमन। चल, जल्दी डोकरी दाई ला बुला के लेके आबो, चल तो। दारू भाई, तोर इंदिरा आवास के किस्त ह नहीं आहे का जी? डीपीसी ह बस करके रुक गे हते, हाँ। का दुख ला बताओ यार लाला, ये घ बस किस्ती ह आहे, ओमा का होही मार, ये दे डीपीसी ला करे हंव, ईंटा ला गिरवाए हंव, गिट्टी गिरवाए हंव, सीमेंट बर पैसा नहीं है, देखत हंव कब दूसरा किस्त आही तेला, वैसे चुनाव के वजह से ना रोक दे तैसे लगत हे। अरे चुनाव के वजह से नहीं रुके हे यार, तैं गलत समझत हस। हमर गांव के डोकरी हवय ना, जे सरपंचिन चुनाव में खड़ा हो हे, वही डोकरी के चाल हरे, सब चीज ह जान डरे, ओकरे वजह से तोर पैसा ह रुके हुए हे। अरे नहीं, नहीं, तैं गलत बोलत हस भाई, तैं गलत बोलत हस। वो डोकरी दाई ह ककरो बारे म गलत नहीं सोच सके, तैं काबर इतना गलत फलत सोचत हस? ये दे, फंस गे ना, तहूँ ह ओकर मीठा मीठा जाल में फंस गे। डोकरी ह थूके थूक म लाड़ू बांधे जानथे, थूके थूक म। तो पैसा ला रोकवा दे, अउ देखबे, वो सरपंच चुनाव ला जीती त गद्दा के तो पैसा आ जाही। ए दादा, का कहिथस लाला, अइसना घलो होथे? अरे भाई, ते राजनीति ला जानत नहीं है, जाने। अउ डोकरी तो फेर डोकरी है, एकदम बवाल है। अपन जमाना के खतरनाक डाकू है, डाकू डोकरी है। ददा, मैं वो डोकरी ला इतना खतरनाक होही कहिके जानत नहीं रहे हूँ रे भाई। अब बन गे ते बता दिए त, अब मैं वोट ओला तो देबे नहीं करूँ। ते एक बात बता ते, हाँ, मैं काला वोट देवां? तहूँ भला लगे रे भाई, तोर आगू में सरपंच खड़े हे, ते वोला वोट दे ना जी। महूँ तो सरपंची चुनाव में खड़ा होए हूँ। हाँ, हाँ, बने कहे, बने कहे, मैं तोला वोट दूँ, लेकिन तोला वोट दूँ, ते जीत जाबे, त मोर इंदिरा आवास के पैसा आ जाही नहीं? अरे भाई, हाँ, मोर जीते के पहली तोर पैसा नहीं आही ना, तब मोर मुंह में थूक के जाबे ते ह, जान डारे। मैं ककरो से बेईमानी उमानी नहीं करूँ भाई, बेईमानी का खा के मोला मरना नहीं है दादा। रोगहा साला लाला नहीं तो। डोकरी दाई, तोला का हो गे वो, ते काबर मोला बखानत हवस? भड़वा नहीं तो, अभी तो खाली तोला बखानत हूँ, अगर हाथ में लग गे न रे बेटा, तोला दू फाली चीर दूँ रे रोगहा नहीं तो। गली गली में जाके मोर बदनामी करत हस ते, मैं तोर का बिगाड़े हँव बता तो भड़वा गतर के। ते बिल्कुल गलत समझत हस, मैं तोर का बदनामी करहूँ दाई, मोर का औकात हे कि मैं तोर बदनामी करहूँ? नी करे हूँ दाई, मैं तोर बदनामी नी करे हूँ एकदम ना। बदनामी नी करे हूँ करत हे त रोगहा नी तो, कैसे ते कह दिए वो पारा में जाके डोकरी 75 तला साड़ी ला दे हस कहिके, तेला बताती हाँ। मैं तो वइसना बोले नहीं हवँ, मैं कहाँ वइसना कहीं कुछ ला बोले हूँ मार। अच्छा, ते वइसना नी बोले हस, त का टेमचुल अउ टकलू मन गलत बोलत हे रे सारा भड़वा नी तो। दे डोकरी दाई, ते सरपंची चुनाव में खड़ा होए हस, तेकर मतलब दादागिरी नी कर सकत हस, जान डारे। अउ मोर कटोरा छाप हरे, आदमी मन ला शौक होही त कटोरा छाप में दे के मोला जितवा सकत हे। जितवाही जरूर, अगर ते बने काम करबे त, जाने तोर करम रही त जीतबे रे भड़वा गतर के, अब नहीं रही ना, त गुह गोबर ला चाट के मर जाबे। देख, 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 भड़वा ला कैसे कूला झर्रात गदबीत गदबीत भागत हे रोगहा गतर के। पाहूँ न जे जगह, वही जगह लतिया लतिया के मारहूँ भड़वा किसबा नंगरा कुत्ता कमीना। ओ हेलो, ते कहाँ चले बेटा, ते कहाँ चले? कहूँ नहीं डोकरी दाई, कहूँ नहीं। 12 बज गे हे, भूख लगत हे, भात खाए बर घर कोती जात रहे हूँ। चल देबे बेटा, चल देबे रे, जम्मो कोई ला भूख लगथे, त तहूँ ला लगत होही, चल देबे, चल देबे, जाए म मना नहीं करत हूँ, लेकिन बेटा, मोर ना सरपंची चुनाव के छाप हरे गदही, त ते हा मोला वोट देबे नहीं? हाँ डोकरी दाई, हाँ वो, हमन तोइच ला वोट देबो, तोइच ला, अउ कोई ला नहीं दन। ले ठीक हे, ठीक हे, ते जा ते आराम से भात साग खा के सुतबे, जा बेटा जा। कैसे डेमचुल बेटा, बने धमकाए हूँ ना रोगहा गतर के, बहुत होशियारी मारत रहिसे। कैसे लगिस मैं धमकी दे हूँ तेन हा? बने करे डोकरी दाई, बने करे, एकदम दमदार। शोले पिक्चर में गब्बर हवय ना, वइसने ते धमकी दे हस ओला। ले चल बेटा, चल, चल, अउ आने कोई ले जाके धमकाहूँ कहीं ना, ते एकर रोगहा के ना कुला कुला झारना, चल जल्दी चल।